మిత్రులందరికీ నమస్కారం పదవ తరగతి ఫిజికల్ సైన్స్లో మొదటి పాఠము గోళాకార దర్పణాలతో కాంతి పరావర్తనం ఈ పాఠములకు సంబంధించి పుటాకార దర్పణ ఉపయోగాలు కుంభాకార దర్పణ ఉపయోగాల గురించి నేను ఒక పాట రాశాను నాకు అంటే చాలా ఇష్టం ఈ కారణం చేత మరి ఈ పాటను నేను పాడడానికి ప్రయత్నం చేస్తున్నాను మరి ఈ యొక్క ప్రయత్నాన్ని అభినందిస్తారని నేను కోరుకుంటున్నాను దర్పణాలు దర్పణాలు గోళాకార దర్పణాలు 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 గోళాకార దర్పణాలు మేకప్పు దర్పణాలు పుటాకార దర్పణాలు మేకప్పు దర్పణాలు పుటాకార దర్పణాలు शेविङ्गु दर्पणालु पुटाकार दर्पणाल षेविेङ्गु दर्पणालु पुटाकार दर्पणाल सोलार कोकर दर्पणाल पुटाकार दर्पणाल सोलार कोक्कर दर्पणालु पुटाकार वाहनाल हेड्लैटल दर्पणाल पुटकार दर्पणालू वाहनाल हेड्लैट दर्पणाल पुटकार दर्पणालू दर्पणाल दर्पणाल गोलाकार दर्पणालू दर्पणाल दर्पणाल गोलाकार दर्पणाल ट्राफ़िक् जङ्क्षन् दर्पणाल कुम्भकार दर्पणालू ट्राफिक् जङ्क्षन् दर्पणाल कुम्भकार दर्पणालू वाहनाल रियर् व्यू दर्पणाल कुम्भकार दर्पणालू वाहन रियर् व्यू दर्पणाल वेदि दीपाल दर्पणाल कुम्भाकार दर्पणालू वेदि दीपाल दर्पणाल कुम्भाकार दर्पणालू वनट घिन्न उपरितलाल कुम्भकार दर्पणालू वनट घिन्न उपरि तलाल कुम्भाकार दर्पणालू दर्पणालु दर्पणालु गोलकार दर्पणाल दर्पणालु दर्पणालु गोलकार दर्पणालु यू